अस्सलामुअलैकुम दोस्तों, मेगा सोप सीरियल पंहिंजा वेरी ड्रामा जे ईंदा नई एपिसोड में छा थींदो आहे, छा थियण वारो आहे। छा जाबिर ख़ान खे जेको आहे सो क़ासिम लाइ सिकू वारा पंहिंजी भेण जो संग ॾींदा, छा जेको आहे सो वॾेरो चाकर ख़ान सावल वारनि खे जेको आहे सो आज़माइण में कामयाबु वेंदो, छा जेको आहे सो क़ासिम ऐं सिकू वारनि जे विच में हाणे जहिड़ो थींदो इहो ॾिसणु तमामु घणो दिलचस्प थियण वारो आहे। इन जी सॼी तफ़सीलात ॼाणण खां पहिरियां जेकॾहिं अव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते प्रेस करे नोटिफिकेशन ते ऑल करे छॾींदा, जीअं हर ईंदा नई नोटिफिकेशन सभ खां पहिरियां अव्हां ॿाहिरि ते बावक़्तनि पहुची सघे। दोस्तों हाणे हलूं था पंहिंजी मेन ॻाल्हि ॿोल तरफ़, जीअं त मेगा सोप सीरियल पंहिंजा वेरी ड्रामा जे ईंदा नई एपिसोड में तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो। जाबिर ख़ान कमीनो शख़्स वॾे गुस्से में हूंदो ऐं सिकू जे घर वेंदो, हुनजे भाउ ऐं हुनजे पीउ खे धमकाईंदो, चवंदो जेकॾहिं तव्हांखे इज़त ऐं पंहिंजी हयाती प्यारी आहे त एॾे पंहिंजी भेण जो रिश्तो बेकाॾे बि न कयो। मां पंहिंजे जेको आहे भाउ क़ासिम लाइ वठंदुमि। हुन ॿिए तरफ़ होॾां तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त वॾेरो चाकर ख़ान सावल वारनि ॾे वेंदो ऐं सावल खे चवंदो, तूं जेको आहे सो मां तोसां हिकु जेको आहे सो ॻाल्हि करणु आयो आहियां ऐं तोखां जेको आहे सो पंहिंजी धीउ पंहिंजी भेण जो जेको आहे संग वठणु आयो आहियां, छो जो जेको आहे पंहिंजे विच में तमामु घणियूं ॻाल्हियूं आहिनि ऐं उन जेको आहे तकरार खे ख़तमु करण लाइ हाणे ॾिसण इहो दिलचस्प थियण वारो आहे। छा चाकर ख़ान पंहिंजे इन जेको आहे मिशन में कामयाबु थिए थो, छा सावल ख़ान जेको आहे पंहिंजी भेण जो संग हुनखे ॾींदो या न, इहो ॾिसणु तमामु घणो दिलचस्प थियण वारो आहे। इन बाबति तव्हांजो छा राय आहे, पंहिंजो क़ीमती राय कमेंट सेक्शन में ज़रूरु ॿुधाईंदा। और ॿिए तरफ़ तव्हांखे ॾिसण वटां मिलंदो त हाणे क़ासिम ऐं सिकू वारनि जे विच में बि जहिड़ो थी पवंदो, वॾो अनबन थी पवंदो। हाणे तमामु घणो ड्रामे में अॻिते हली मज़ो थींदो। दोस्तों असांजो रिपोर्ट अव्हांखे कीअं लॻो, जेकॾहिं पसंदि आयो हुजे त महिरबानी करे पंहिंजो क़ीमती राय कमेंट सेक्शन में ज़रूरु ॾींदा। असांखे इजाज़त रखंदा। पंहिंजो ख़्यालु। अल्लाह हाफ़िज़। थैंक्स फॉर द वॉचिंग। जावेद अली जलालानी।